मनेंद्रगढ़ के बाजार क्षेत्र म ट्रांसफार्मर में आगी लगे के सेती रात भर शहर में नइ रहिसे बिजली। लोगन मन ह गर्मी के संगे संग अंधेरा ले होत रहिसे परेशान। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ के बस स्टैंड में एक ट्रांसफार्मर में कल रात करीब 1:30 बजे भीषण आगजनी के घटना हो गिस। ट्रांसफार्मर के जले से पूरा शहर में बिजली आपूर्ति प्रभावित हो रहिस हे और पूरा रात लोगन मन अपन घर में बिजली के बिना गर्मी में परेशान होके गुजारिन। स्थानीय प्रशासन डहार ले भी बिजली व्यवस्था सुधारे बर लगातार प्रयास करे जात हे। ए बीच म फायर ब्रिगेड के कर्मचारी मन ट्रांसफार्मर में लगे आग ल बुझाए के प्रयास करिन, ओमे भी ओमन ला काफी समय लगिस, काबर कि ट्रांसफार्मर के आग आसपास के घर या दुकान तक भी पहुंचे के आशंका बढ़ गे रहिस हे। ए बीच में विद्युत विभाग के कर्मचारी मन भी लगातार विद्युत व्यवस्था ला बहाल करे में लगे हुए हैं, लेकिन तब तक लोगन ला गर्मी से हलाकान होए से कोई निपटारा, निजात नहीं मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।